हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। भिलाई के नेहरू नगर निवासी लेफ्टिनेंट कर्नल कपिल देव पांडे जी मणिपुर लैंडस्लाइड म शहीद। कपिल देव पांडे मणिपुर के नोनी जिला के रेल परियोजना के सुरक्षा म रहिस तैनात। गोरखा राइफल्स कंपनी के करत रहिस नेतृत्व। राजधानी के विधानसभा इलाका म खुलेआम गुंडई के वीडियो वायरल। सड्डू निवासी परमेश्वर धीवर के कार सवार बदमाश मन अपहरण कर करिस बेदम पिटाई। रात भर पिटाई के बाद युवक ल मरे समझ कार से फेंक होइन फरार। पुलिस ह अपहरण के मामला दर्ज कर दू आरोपी ल करिस गिरफ्तार। रायगढ़ के चक्रधर नगर थाना क्षेत्र के भुइयांपाली गांव म पिता ह तालाब म डुबो के अपन दू लइका मन के लिहिस जान। बाद म खुद फांसी लगा कर लिहिस खुदकुशी। घटना के कारण के तलाश म जुटिस पुलिस। खैरागढ़ के पूर्व विधायक स्वर्गीय देवव्रत सिंह के पत्नी विभा सिंह के याचिका ऊपर हाईकोर्ट पुलिस द्वारा सुरक्षा मुहैया कराए के दिहिस आदेश। विभा सिंह ह अधिवक्ता आदित्य भारद्वाज के जरिए हाईकोर्ट म सुरक्षा बर लगाए रहिस याचिका। अवइया 24 घंटा म छत्तीसगढ़ म भारी से अति भारी बारिश के जताए गए हे संभावना। मौसम विभाग ह पांच जिला बर जारी करिस ऑरेंज अलर्ट। रायपुर, बिलासपुर अउ दुर्ग संभाग बर येलो अलर्ट करे गए हे जारी। सरगुजा, जशपुर, महासमुंद, बीजापुर अउ नारायणपुर जिला म भारी बारिश के चेतावनी। जगदलपुर म भारी बारिश के चलत लैंडस्लाइडिंग होए सेती मल्लीगुड़ा कना चट्टान गिरे ले लगभग 2 घंटा तक ओडिशा अउ भुवनेश्वर ल जोड़इया रेल मार्ग रहिस बाधित। जगदलपुर से भुवनेश्वर तक चलइया एक्सप्रेस फंसे रहिस जंगल के बीच। बिलासपुर के कोनी आईटीआई गेट के पास सेंट्रल यूनिवर्सिटी के दू सग भाई छात्र ऊपर अज्ञात युवक मन करिन चाकू से हमला। मामला ला लेके गुस्साए छात्र संगठन एबीवीपी के सदस्य मन कोनी थाना म मचाइन हंगामा। पुलिस हमलावर के तलाश म जुटिस। डोंगरगढ़ के राधिका लॉज म फंदा म लटकत मिलिस तिल्दा नेवरा निवासी पत्रकार युवक संतोष छाबड़िया के लाश। मौका म पहुंचे पुलिस जांच म जुटिस। अउ कोरबा के ट्रांसपोर्ट कंपनी के मुंशी के संदिग्ध हालत म मिलिस लाश। मुंशी अमर सिन्हा रोशन एंड सन्स ट्रांसपोर्ट कंपनी म करत रहिस काम। हरदी बाजार मलगांव म किराया के मकान म पत्नी अउ बच्चा मन के संग रहत रहिस। पुलिस मामला के जांच म जुटिस।